सबने राम राम, सबने जय माता दी। समाचार वाणी रे आज रे अंक में आपरो स्वागत है। आज 26 मार्च 2026 है, वार है गुरुवार, और आज को तिथि है वो आठम और नम चांदने पक्ष रे भेळे है। ध्यान राख्या, चैत्र शुक्ल आठम और नम भेळे है, इये रे वास्ते आज दुर्गाष्टमी भी है, कारण कि आपने ठा है कि चैत्र रा नवरात्रा चल रहा है और आज रामनवमी भी है। तो आप सबने दुर्गाष्टमी और रामनवमी री बहुत बहुत शुभकामनाएं, बहुत बहुत हार्दिक बधाई। माँ दुर्गा और भगवान राम आप सबरे जीवन में खुशियां ले आवे। बात करां समाचारां री, तो अमेरिका, ईरान और इजराइल संकट चल ही रह्यो है और कदे ट्रंप धमीड़ा बावे, कदे इजराइल आला, कदे ईरान आला। लेकिन इये में हूँ आपने बताऊं, 2 दिन होया है, 2 दिन आपने ठा है कि ट्रंप भाई कई एड़ा बयान दिया, कई ट्रंप कह्यो कि भाई, हमें इजराइल ना झुकणो चाहिए, हमारे बीच में डील चल रही है, बीजी, तीजी, हैंग चीजां। तो कई लोग ये भी बतावे है कि ट्रंप रा की कारण की जिको नाटो देश था, वहां तो ट्रंप रो समर्थन कर्यो कोनी। यदि नाटो देश समर्थन नहीं करे तो हमें ट्रंप ना आवश्यकता है खुद री सेना री। भाई ट्रंप रा थोड़ा घणा जिको एड़ा छोटा मोटा करे, 18-19 एक बेस बण्योड़ा है अरब देशां में, लेकिन हमें ट्रंप चावे उरी नौसेना जिको युद्धपोत है, वो दो चार युद्धपोत ये क्षेत्र में आवे रहा, तो युद्धपोत आने टाइम तो लागे ही जे। तो कोई कह रहा है ट्रंप टाइम निकाल रह्यो है ताकि युद्धपोत एक आवे रहा, पछे ईरान माथे थोड़ो मोटे तरीके में हमलो कर सके। मान रहा है, देखो भविष्य में की हुए। और माथे बात करां, ट्रंप जिको ये में डील वाली बात चल रही है, उये में ईरान ने कई एड़ा 15 एक ऑफर दिया है, ट्रंप दिया है भाई, बिना आपरे आपरे शर्तां राखे, ट्रंप आपरे 15 एक शर्तां राखे, ईरान वाला आपरे पांच-सात एक शर्तां राखे। हमें देखो, केरे शर्तां मानीजे, जिकेरे शर्तां ज्यादा मानीजे, तो आप ये मानोला लास्ट में, जदे भाई युद्ध आज नहीं तो काले, 10 दिनों, कदी न कदी बंद वेला, बंद वेला, की शर्तां माथे बंद वेला, जिकेरे शर्तां ज्यादा मानीजे, ओ ए मान लिया कि भाई उए रो प्रभाव ज्यादा रह्यो। जिको ट्रंप जिको शर्तां कहे, उए रा बारे में हूँ आपने जानकारी दे दिया। ट्रंप कह्यो कि यदि ईरान समझौतो करण चावे, ईरान ये युद्ध ना रोकण चावे, तो हेंगों पेल तो ईरान आपरो जितो परमाणु कार्यक्रम है, भाई ईरान माथे यही तो, ईरान माथे आक्रमण करण रो कारण यही तो बतायो तो कि भाई के जिको ईरान परमाणु कार्यक्रम चलावे और परमाणु कार्यक्रम रे कारण कि भाई ईरान एक परमाणु बम बनावेला, ये कारण ये हमलो कर्यो। अमेरिका रो ए कहणो है कि ईरान आपरो परमाणु कार्यक्रम बंद कर दे, मैं समझौतो करना तैयार है, ए तो पहली शर्त। उए रे अलावा अमेरिका ए कह्यो कि ईरान जिको इनरिच मतलब संवर्धित या जिको परिष्कृत यूरेनियम है, ओ म्हाने दे दे। मैं आपने बतायो कि भाई परिष्कृत यूरेनियम में परमाणु बम बने, तो एक तो आपरो परमाणु कार्यक्रम बंद कर दे, आगे ईरान कदे परमाणु बम नहीं बनावेला। ईरान आज तक जितो ही यूरेनियम भेळो कर्यो, ओ यूरेनियम म्हाने दे रो। ईरान खुद लिखित में घोषणा करे कि 1 महीनों तक सीज फायर है, जित तक कार्रवाई चलेला आपस में, जित तक कोई भी एके बीजे माथे आक्रमण नहीं करेला। अमेरिका ए भी कह्यो कि ईरान जिको है होर्मुज स्ट्रेट है, इये ना पूर्णतः खोल दे, हेंगा री आवाजाही स्वीकार कर ले। ईरान जिको है हिजबुल्लाह है, हेती है, एड़ा आतंकवादी संगठन है, हूती न, हमास न, हिजबुल्लाह न, ये क्षेत्र में कया करे, तथाकथित के बात है और वास्तविकता भी है थोड़ी बहुत कि भाई ईरान इयों ने वित्तीय सहायता दे, इयों ने हथियार मुहैया करावे, तो ए भी कह्यो ईरान इयों री सहायता नहीं करेला। उए रे अलावा ईरान ए जांच करावेला कि उए गोडी मिसाइल रो स्टॉक कितो है, ए भी ईरान जांच करावेला। और अमेरिका ए कह्यो कि ये डील रे माई जिको मध्यस्थ वेला, जिको बिनो री, अमेरिका री, इजराइल और ईरान री जिको बीच में मध्यस्थ री भूमिका निभावेला, वो या तो वेला पाकिस्तान और या वेला तुर्की। और मैं आपने काले वाली न्यूज में बताई, पाकिस्तान रा जिको सेना प्रमुख है, उहाँ नी थोड़ी अधिकता बन रही है ये में मुख्य भूमिका निभाने री। लेकिन पाछो ईरान कह दियो कि भाई थारी शर्तां रो तो ठा कोनी, यदि थे म्हारे पांच शर्तां मानो तो हूँ ये संधि या डील वास्ते तैयार हाँ, सीज फायर करना तैयार हाँ। ईरान जिको शर्तां कहे, एक तो ईरान कह्यो कि जिको होर्मुज जल संधि है, ये होर्मुज स्ट्रेट में जिको में लगभग 60-70% विश्व रो व्यापार हुए, तेल बीजे री पूरी निकासी लगभग एक हुए, ये माथे एकाधिकार वेला ईरान रो। और ईरान नो अंतर्राष्ट्रीय कानून में ए थे लिखोला कि ईरान एत टैक्स वसूल कर सके, कोई भी जहाज एतू जावेला, पेल ईरान ना टैक्स देला, पछे आगे निकलेला। एक तो ए ईरान शर्त राखी, बीजी ईरान शर्त राखी कि भाई अमेरिका जिको खाड़ी देश है, यूएई है, अरब है, कुवैत है, बहरीन है, जिको खाड़ी देश है, इयां खाड़ी देशां में अमेरिका रो वर्चस्व है, इयां खाड़ी देशां रा अमेरिका रा संबंध बढ़िया है, इयां खाड़ी देशां रा ईरान रा संबंध है खराब। तो इयां खाड़ी देशां में अमेरिका रा 19 छोटा मोटा बेस है, बेस मतलब सैनिक कैंप बण्योड़ा है अमेरिका रा। ईरान कह्यो अमेरिका आपरा हैंग रा हैंग सैनिक कैंप एतू खाली करे। उए रे अलावा आज तक जिको अमेरिका ईरान ने युद्ध हुओ है, 20, 22, 25 दिन हुआ रहा, ये युद्ध में ईरान ने जितो ही नुकसान हुओ, वो मुआवजो अमेरिका दे। ईरान माथे यूएस या अमेरिका और इजराइल कदी हमलो नी करे, ये लिखित में गारंटी दे। और भेळा भेळ ओ म्होरे माथे नी, ओ हिजबुल्लाह, हमास, हूती, उहाँ माथे भी आक्रमण नी करेला। तो भाई ईरान वाला तो शर्त, अमेरिका वाला शर्तां तो भळे लागे कि भाई ईरान मान ले, पर ईरान जिको ए शर्तां दिए है, ए तो बापुड़ा, ए शर्तां माने, ये रो मतलब है कि भाई अमेरिका री राजनीति, अमेरिका रो वैश्विक वर्चस्व समाप्त। ए ईरान शर्तां नी माने। यदि ए वास्तविकता में यदि ईरान रे शर्तां है, ये रो मतलब है ईरान युद्ध रोकने कतई समर्थन में नी। आगे बात करां, ईरान ए भी कह्यो कि ये ट्रंप रो कई भरोसो कोनी है, हेणो 15 शर्तां लायो, काले 20 लावेला, लेकिन कूड़ो है, एक नंबर रो डट्टा दाबे, ए कह्यो ईरान। ये रे अलावा काले ईरान आपरे हमला ने और तेज कर दिया। अमेरिका रो एक जहाज है लिंकन जहाज, अमेरिका रा एक राष्ट्रपति हुआ है अब्राहम लिंकन, उनरे नाम माथे अमेरिका रो एक जहाज है, युद्धपोत है लिंकन। ईरान उवे माथे मिसाइल री बमबारी कर दी। उवे रे अलावा ईरान खाड़ी देशां में अमेरिका रा जित देश है उवा माथे भी जोरदार हमला कर दिया। बदले में पछे इजराइल भी ईरान रे माथे काले हमला करया है। ई रे अलावा एक न्यूज अमेरिका रे कोर्ट री आ री, अमेरिका रे कोर्ट एक जिको मेटा है, जिको फेसबुक न इंस्टाग्राम न चलावे, जिको कंपनी की मेन कंपनी, वो नाम है मेटा। ये मेटा माथे जुर्मानो लगायो कोई 3-4 हजार करोड़ रो, और ए आरोप लगायो कि युवाओं में सोशल मीडिया री लत पड़ रही है और मेटा ये लत ना रोक नी पा रही है। ज्यां दारू, अफीम, गांजा, हीरोइन, ए भी नशो है जिको युवाओं रो जीवन बर्बाद करे, कारण कि ओ नशो भी एज ए लत बन जावे। तो ज्यां ए भी लत बन रही है, ए कहणो है अमेरिका री कोर्ट रो। और वास्तविकता में आप देख रहे हो तो अपन ये चीज रो देखो, परिवार, दोस्त, मित्र, इयां वास्तविकता में अच्छा संबंध बनाए, ये नशे री लत ने केत अपन कम करनी चाहिए। भारत री खबरां री बात करां तो अमेरिका ईरान वाले ये मुद्दे माथे सर्वदलीय बैठक रो मतलब है जिके में अब है ना अपने केंद्र में बीजेपी री सरकार है, तो बीजेपी और बीजा कांग्रेस, बीजा जितना ही दल था, हेंगों रा प्रमुख प्रमुख लोग भेळा हुआ। राजनाथ सिंह अपना जिको रक्षा मंत्री है, राजनाथ सिंह री अगुवाई में ए बैठक हुई और ये बैठक री अध्यक्षता राजनाथ सिंह करी और ये निर्णय लियो कि बाय the way संकट घणो बढ़ जावे तो अपन मिले जुले काम करना। देखो, आपस में आप ही कितना ही कूटी जाओ, लेकिन जदी राष्ट्र हित री बात आवे, जदी बाहरी कोई संकट आवे, तो आप हेंगो दलों ने एक मिली बात करनी है। तो बिल्कुल सही बात करी। और ये मां एस जयशंकर, जो अपना है ना विदेश मंत्री, उन्होंने एक सवाल पूछ्यो। ए सवाल बड़ो इंपॉर्टेंट हो। उन्होंने एक सवाल पूछ्यो, कोई पत्रकार हतो या कोई भी वो बैठक में बैठा हुआ सवाल पूछ्यो कि भाई, हेणो ट्रंप बयान दे रियो है कि भाई अमेरिका और ईरान और इजराइल रे मई हमें जिको डील वे, जिको आपी कोशिश करां, आपसी समझौतो है, ये री मध्यस्थता करेला पाकिस्तान। ए ट्रंप कह रियो है, भारत मध्यस्थता क्यों नी करे? भाई बिल्कुल बहुत बढ़िया सवाल है और सवाल पूछने वालो जिको होतो ना, वास्तव में बढ़िया सवाल पूछे। तो एक तरफ तो थे को कि 2014 के बाद मित्रों भारत बना है विश्व गुरु, तो विश्व गुरु बना है तो भारत को पंचायती का अधिकार क्यों नहीं है? भारत ने वो क्यों नहीं पूछ रहा है कि भारत तू आर म्हारे मध्यस्थता करा, क्यों नहीं कह रहा? जद एस जयशंकर पाछो ये जवाब दियो कि भाई आप ही दलाल थोड़ी हो कोई, मध्यस्थता तो दलाल करावे। लेकिन एस जयशंकर बहुत विदेश नीति में बड़ा ही प्रभावशाली, बड़ा ही कूटनीतिक व्यक्ति है, भारत री विदेश नीति अच्छी तरह संचालित कर रहा है विदेश मंत्री के पद माथे। लेकिन ए जवाब तो जवाब सही नहीं है। कारण ए है, देखो सामान्य सी बात है, प्रत्येक देश री राजनीति ओड़ी जो है, जेड़ी बे पड़ोसी घरों री वे, जेड़ी बे पड़ोसी गांवों री वे, ठीक है, भाइयों री वे, राजनीति हेंग जगह एड़ी री एड़ी वे। जदे एक गांव में बे भाई वे, एके भाई नो पंचायतियों में लोग बुलावे कि भाई म्हारे आपसी निपटारो है, थे म्हारो निपटारो कराओ, थे म्हारी पंचायती में आओ, एके ना नी बुलावे, ईरो मतलब जिके ने बुलाए जा रहे हो, वेरी मार्केट में साख बढ़ रही है। जिके री मार्केट में साख बढ़ेला, इज्जत बढ़ेला, वे नो ही मिनख पंचायतियों में बुलावेला। साख नी बढ़ेला तो वे पंचायतियों में बुलावे कोनी। है भी एक सोचने री बात है। संबंध तो अपना ईरान भेळा ही ठीक है, संबंध तो अपना अमेरिका भेळा ही ठीक है। तो हो सके अमेरिका ने यो कहणो होतो कि भाई भारत रा मोदी जी आवेला और मोदी जी, तो मोदी जी ना विश्व शक्ति रो एक श्रेय जातो कि मोदी जी ये संकट में मध्यस्थता करे न ये युद्ध रो निराकरण करायो। लेकिन एड़ी चीज संभव नी हुई है। यदि अपन ने कहणो पड़ रह्यो है तो अपन ने ध्यान रखणो चाहिए। उरे अलावा कई विपक्षी दलों ए भी कह्यो कि भाई भारत सरकार यदि ईरान रे प्रमुख नेता खेमनेई री मौत हुई री, मौत रे 4 दिन तक शोक संदेश जारी क्यों नी करियो, पछे शोक संदेश जारी करियो। जदे बीजेपी रा जको भी नेता हता, उवां कह्यो, या सरकार रा जको पक्षधर हता, उवां कह्यो, एड़ो कांई कोनी, 4 दिन ईरान आळा आपरो रजिस्टर म्हाने दियो कोनी, म्हे कांकर शोक संदेश जारी करां। मतलब खिसियानी बिल्ली खंबा नोचे, वे बात ना टाल रिया था। लेकिन वास्तविकता है कि पेल आपां जाण्यो बूझ जाए मामलो, लेकिन जदे ईरान आळा हार्मुज जल संधि माथे गप देणो या आडो डंडो दाब्यो न, जदे आपां ठा पड़ी, ओ, हमें घरे गैस तेल कोनी, जदे आपां गप देणो कह्यो, खमनेई साहब गया, म्हने बहुत दुख हो रह्यो। मैं चाहूँ खमनेई जी री आत्मा ना शांति। तो कुल मिलाए केथ न केथ भारत अमेरिका रो पिछलग्गू कुछ ज्यादा ही हो रियो है। हमें उवेरो की कारण है, उवेरो की कारण है, तो हूँ आपने बताऊं, उवेरो एक कारण तो है कि देखो, प्रत्येक पार्टी री कुछ नीति होया करे। कांग्रेस री जदे सरकार हुवे, तो उवेरो दबाव, उवेरो झुकाव थोड़ो समाजवाद री तरफ ज्यादा हुवे। बीजेपी री सरकार हुवे, जदे उवेरो झुकाव थोड़ो पूंजीवाद री तरफ ज्यादा हुवे। अमेरिका एक पूंजीवादी विचारधारा रो प्रतिनिधित्व करने वालो देश है और रूस समाजवादी विचारधारा रो प्रतिनिधित्व करने वालो देश है। तो जदे बीजेपी री सरकार हुवे तो उवेरो झुकाव थोड़ो अमेरिका री तरफ ज्यादा है, कांग्रेस री हुवे जदे रूस री तरफ ज्यादा है। लेकिन इतो भी झुकाव बढ़िया नी कि अपनी संप्रभुता केथ न केथ प्रभावित हुवे। तो ये बाबत एक थोड़ी सी बीजेपी री सरकार री बिल्कुल भूल है, गलती है कि अमेरिका रो कुछ ज्यादा ही पिछलग्गू हो रियो है, इतो पिछलग्गू भी नी होणो। बाकी विश्व राजनीति एक ऊंट कई करवट बैठेला, वो तो आगे भविष्य बतावेला। ये रे अलावा हूँ आपने बात करां, सुप्रीम कोर्ट में एक मामलो आयो, कोई याचिका आई कि भाई वंदे मातरम जको गीत है, जको सरकारी परिसर में गाणो पड़े, सरकारी कार्यालय में, स्कूलों में, हेणो कह्यो तो भाई गाणो जरूरी है। तो उवे रे खिलाफ याचिका आई कि भाई केरी इच्छा नी है तो नी गावे। लेकिन सुप्रीम कोर्ट वो याचिका ने खारिज कर दी। सुप्रीम कोर्ट कह्यो कि वंदे मातरम गीत गाणे जको गाइडलाइन है, वो गाइडलाइन में केथ भी अनिवार्यता वालो शब्द है नी। वो शब्द है मे, मे मतलब आप गा सकते हो, और कोई नी गाओ तो कोई दंड रो प्रावधान तो है कोनी, तो एड़ी फिजूल री याचिका ने लाने री आवश्यकता ही नी है। सीएम भजनलाल शर्मा काले मोदी जी हूँ मुलाकात करी और मुलाकात करे के भाई रिफाइनरी, राम जल सेतु, यमुना लिंक नहर, इयां हेंगा माथे चर्चा हुई। लेकिन केथ न केथ आपां ने लागे है कि चर्चा रो विषय ए केथ नी रह्यो है, चर्चा रो विषय रह्यो है कि कीकर करे बीजेपी ना जको पंचायत रा चुनाव में बढ़िया भूमिका निभाणी है, लोगों में आपरो अस्तित्व बनाए राखणो है। भाई जिके चरम माथे है ना बीजेपी, चरम ना बरकरार राखणो है। मने लागे मोदी जी ये भी कहेला, बरकरार नी राखे तो बापूड़ा कुर्सी जाते 1 सेकंड लागे, जहां कुर्सी आई है वहां कुर्सी जा भी सके। केंद्र सरकार कांग्रेस ना काले नोटिस दियो है, कांग्रेस रा दो बंगला खाली कराने रो। एक बंगलो तो दिल्ली में 24 अकबर रोड माथे कांग्रेस रो पुराणो मुख्यालय उरे वास्ते, और एक रायसीना रोड माथे स्थित है कांग्रेस रो युवा कांग्रेस रो दफ्तर। उवो ना केंद्र सरकार कह्यो जल्दी में जल्दी करो खाली। महाराष्ट्र नासिक में एक ढोंगी बाबा रो मामलो काफी दिनां में चर्चा में है और ए मामलो केथ न केथ बीजेपी सरकार री नाक कटाने रो काम कर रह्यो है महाराष्ट्र में। वो मामलो है ढोंगी बाबा अशोक खरात रो मामलो। उवां रा 58 कांड सामी आया है, उवां रा कई सीडे वायरल हुए, कई वीडियो वायरल हुआ है और तो और महाराष्ट्र बीजेपी री महिला आयोग री अध्यक्ष है, वो भी ये में लिप्त पाई गई। और हमें तो यह खुलासा हुआ है कि ये ढोंगी बाबा अशोक खरात कई मोटे मोटे राजनीतिक हस्तियां भेळा मिले, कई कांड करया है और पांच नरबले दिए मिनखां ने मारे। एड़ा मोटा मोटा काम केथ न केथ देख्या भविष्य में बीजेपी री नैया में छेद करण आळा कांड साबित हुवेला। इये रे अलावा अपने राजस्थान री बात करां तो राजस्थान में राजसमंद भीम में एक भाजपा विधायक रे बेटे री दबंगाई सामी आई है। कोई गरीब महिला रा, तीन कोई गरीब हता उवां रा मकान तोड़ दिया है। सरकार ने आपी चाहवां कि बिल्कुल निष्पक्ष हो ये री जांच करे और जो दोषी है उन्हें सजा दे। डोटासरा रो काले वक्तव्य आयो कि भाई, पत्रकार पूछ्यो कि ईडी आळा थारे घरे घणा, लारे घणा फिरे, थारे की बात है? तो डोटासरा कह्यो, ईडी आळा ना तो हूँ यां लोटाणे रो कास्ता ना। लेकिन डोटासरा जी, जे थां के गलती करी है तो गबीड़ ले हो, पछे ईडी को लोटे ने थे जाओ जेल में। राजस्थान में सरकारी डॉक्टरों रो एक मोटो घोटालो सामी आयो है। लगभग 18 अधिक डॉक्टर फर्जी सर्टिफिकेट लेन डॉक्टर बण्या है, तो ये एसओजी जांच कर रही है, एसओजी उवां माथे कड़ी कार्रवाई कर रही है। बात करां बाड़मेर जैसलमेर अपने स्थानीय समाचार री, तो बाड़मेर, जैसलमेर, बालोतरा ये क्षेत्र में काले जको पेट्रोल पंप था, उवां माथे अधिक हूँ अधिक भीड़ दिखी, लोगों में पैनिक दिख्यो, कई पेट्रोल पंप माथे पेट्रोल हतो कोनी, तो उवे कारण भी भीड़ दिखी, लोगों ने लागो कि हमें के आगे की वेला। लेकिन पछे जको कलेक्टर साहब है, डीएसओ अधिकारी है, वो हैंग आया और उवां बिल्कुल बाकायदा ए चीज कही कि भाई एड़ो कई घणी माथा पड़ी वालो काम कई नी है और बिल्कुल पर्याप्त पेट्रोल है। लेकिन वास्तविकता में हूँ थाने बताऊं भाई, केथ न केथ पेट्रोल की थोड़ी बहुत तो कमी है, लेकिन ए जको मामलो हो ना एकदम भीड़ आणो न करणो, ए है तो पैनिक। लोगों में अफवाह उड़ी, अरे पेट्रोल है कोनी। जदे काले रे दिन री बिल्कुल ऑथेंटिक न्यूज है कि भाई रोज बाड़मेर में 8000 लीटर पेट्रोल भरीजे। ओ थी काले काले हेके दिन में 14,000 लीटर पेट्रोल भरीजे। तो सीधी बात है, पेट्रोल की कमी होणी वाजिब है भाई। हेके दिन में रोज तो थे 10 रोटी खाओ, हेके दिन में तो 30 रोटी खादी, तो 20 रोटी एक्स्ट्रा गई है। तो कुल मिलाई बात यही जती, बाकी राजस्थान, भारत रा और ईरान रा संबंध बढ़िया है, पेट्रोल की आपूर्ति हो रही है, टेंशन लेने की आवश्यकता नहीं है। और पेट्रोल ही अपनो जीवन नहीं है, जीवन तो खाणो है, वो दिक्कत कोनी, खाणा पीणा सब हो रहा है, तो कुछ समस्या कां, तो धीरे राखो। आगे बात करां, बाड़मेर एसपी है ना, नया एसपी पदस्थापित हुआ है चूनाराम जी। बाड़मेर रा एसपी चूनाराम जी एक बहुत ही बढ़िया पहल करी। चूनाराम जी जिको नव वर्ष रो जिको संचलन वेला, उवे रास्ते रो साइकिल माथे निरीक्षण करियो, बहुत ही बढ़िया है। तो लोगों ने भी लागो कि एक सामान्य व्यक्ति जहाँ साइकिल माथे जाए निरीक्षण करे, तो एक तो लोगों में पुलिस रे प्रति विश्वास री भावना बढ़े और जिको अपराधी है, उवा में ये बात रो डर भी बैठे कि भाई जिको इतने जमीनी स्तर में जुड़े एसपी है, तो हेंगों रे खिलाफ कठोर कार्रवाई वेला। आज बाखासर रण में वीणा उत्सव रो आयोजन हो रियो है। आज 3 दिन तक वीणा उत्सव चलेला। बाड़मेर रे सेड़वा में मुख्य बाजार में चार पांच दुकानों में आग लाग गई, कम से कम 50-60 लाख रो नुकसान हो गयो। बाड़मेर में एक कारेली नाडी है, गडरिया चौराहे गोडी, वो नाडी है ना काफी चर्चा में है। वो नाडी माथे कई अतिक्रमणकारी अतिक्रमण कर रहा है। नगर परिषद भी पेल भी उवे अतिक्रमणकारियां ने ओतूं हटाया है, तीन चार बार हटा चुकी है, लेकिन चर्चा में है कि पाछा अतिक्रमणकारी आए, आपरा ओत कहीं न कहीं खंडिया बीजा भाठा नाखे, तो नगर परिषद ने ये वास्ते कार्रवाई करनी चाहिए। और नगर परिषद चाहे तो वो एक साफ सफाई करे, बढ़िया बाग या बगीचे रो रूप भी दे सके, जिके में बाड़मेर री सुंदरता बढ़ेला, लोगों ने भी बहुत खुशी वेला। तो ए तो आज री समाचार वाणी रो अंक। आज री समाचार वाणी रो अंक आपने केड़ो लागो? बढ़िया लागो तो वीडियो ने अधिक अधिक शेयर करया। सबने राम राम, सबने जय माता।